विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें पैह्ले अंतर्राष्ट्री शिक्षा मेले दा कीता उद्घाटन। शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें आखेआ, जम्मू कश्मीर दिक्खा करदा ऐ विकास दा नमां सवेरा। जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश ने 1 अप्रैल थमां म्युनिसिपल हद्दें च संपत्ति टैक्स लाने दा हुक्म कीता जारी। 1000 स्क्वायर फीट तोड़ी दे मकानें पर टैक्स दी छूट। एडीबी अध्यक्ष ने गलाया, कोविड महामारी कारण आई रुकावटें दे बावजूद भारत मौजूदा माली ब'रे च अनुमानित 7 फीसद वृद्धि दर कन्नै बनेआ सभनें शा तेजी कन्नै बधदी प्रमुख अर्थव्यवस्था। ते जम्मू कश्मीर सरकार निरंतर कृषि गी देआ करदी ऐ बढ़ावा। 463 करोड़ रपें दी परियोजना गी दित्ती मंजूरी। प्रदेश च 2000 खिदमत घरें दे निर्माण दी परिकल्पना। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। केंद्री शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे दूरदर्शी नेतृत्व च जम्मू कश्मीर विकास दा नमां सवेरा दिक्खा करदा ऐ। शिक्षा मंत्री होर जंदी संझा नमीं दिल्ली च कश्मीर दी शेरे कश्मीर कृषि विज्ञान ते प्रौद्योगिकी यूनिवर्सिटी आसेआ आयोजित अंतर्राष्ट्री शिक्षा मेले गी संबोधित करा करदे हे। मंत्री होरें आखेआ जे राष्ट्र नीति दी अमलावरी कन्नै भारत सरकार अपनी शिक्षा प्रणाली दा अंतर्राष्ट्रीकरण करा करदी ऐ। उ'नें आखेआ जे शिक्षा मंत्रालय शेरे कश्मीर यूनिवर्सिटी दे वैश्वीकरण दा समर्थन करग ते इसी बढ़ावा देग। टूरिज्म, knowledge, literature, J&K is way ahead of the rest of the country. इस मौके बोलदे विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे जंदे 4 ब'रें दौरान जम्मू कश्मीर ने इक बड्डा बदलाव दिक्खेआ ऐ, जिंदे कन्नै प्रदेश दे लोकें ते खासतौर उप्पर युवाएं दी तरक्की ते विकास गी यकीनी बनाया गेआ। उ'नें मुल्खा दे शिक्षा संस्थानें च होर मते अंतर्राष्ट्रीय विद्यार्थियें दे दाखले दी जरूरत उप्पर जोर पाया। Full benefits of development and progress that the rest of India had seen for many, many years were also now completely available to the people, especially to the youth of Jammu and Kashmir. समारोह गी संबोधित करदे होई विज्ञान ते प्रौद्योगिकी सरबंधी केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे राष्ट्री शिक्षा नीति समर्थ निर्माण कन्नै करियर ते स्टार्टअप दे मौके उपलब्ध करवाग। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च राई-बाई ने नेकां छप्पे दे आयाम, अरोमा मिशन ते पर्पल क्रांति दी इक रज्जी-पुज्जी दी विरासत ऐ, जेह्ड़ी इसी मुल्खा च कृषि स्टार्टअप आंदोलन दा मार्गदर्शन बनाने दी समर्थ रखदी ऐ। 81 to 40. In the startup ecosystem, we are rated as number 3, having started much later. We hardly had about 350 startups in this country before 2014. It was only after Prime Minister Modi, in his Independence Day address, said, "Startup India, Stand Up India." Many of us didn't know what it meant at all. But look now, today we have more than 94,000 startups, more than 100 unicorns. Jammu Kashmir दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें बी कार्यक्रम च हिस्सा लैता। उ'नें जम्मू कश्मीर च विकास गी रफ्तार देने ते प्रदेश गी विद्यार्थियें, यात्रियें ते उद्यमियें दी मनपसंद थाहर च तब्दील करने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा धन्नवाद कीता। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे पैह्लकदमी कन्नै जम्मू कश्मीर ने विदेशी विद्यार्थियें लेई इक समर्पित कार्यक्रम शुरू कीता ऐ। Of our ageless culture. In the ancient past, Jammu Kashmir was known as Sharda Peeth, the seat of learning. For many of our guests from abroad, it is also famous as Switzerland of India. केंद्र शासित प्रशासन ने कल यूटी दे म्युनिसिपल खेतरें च 1 अप्रैल कोला प्रॉपर्टी टैक्स यानी संपत्ति कर लागू करने दा हुक्म जारी कीता ऐ। घरें पर tax rate taxable annual value दा 5 प्रतिशत, जिसलै कि व्यावसायिक संपत्तियें पर 6 प्रतिशत होग। उआं 1000 वर्ग फुट एरिया च बने दे आवासी घरें गी प्रॉपर्टी टैक्स दे घेरे थमां बाहर रक्खेआ गेआ ऐ, जिसलै कि लौह्कियें जायदादें पर बड़ी घट्ट शरह पर टैक्स लाया गेआ ऐ। जम्मू दे गांधीनगर ते श्रीनगर दे राजबाग जनेह् पौश इलाकें च 5 करोड़ रपें थमां मती कीमत दियें जायदादें च रौह्ने आह्लें गी हर म्हीने 500 रपेऽ, जिसलै कि 3 बीएचके अपार्टमेंट्स दे बसनीकें गी 100 रपेऽ म्हीना टैक्स अदा करना होग। इ'यां गै 100 वर्ग फुट ते 200 वर्ग फुट जनेह् व्यावसायिक इदारें, खास करियै हट्टियें दकानें थमां घट्टोघट्ट टैक्स वसूल कीता जाग। संपत्ति कर दी उगाही ब'रे परती हुंदी ऐ ते इसी दो बराबर किस्तें च अदा कीता जाई सकदा ऐ। केंद्री सेहत ते परिवार कल्याण मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ जे आयुष्मान भारत डिजिटल मिशन तैह्त इसलै तोड़ी 33 करोड़ 18 लक्ख कोला मते एबीएचआईडीज दा निर्माण कीता गेआ ऐ ते 23 करोड़ 56 लक्ख हैल्थ रिकार्ड्स गी डिजिटली जोड़ेआ गेआ ऐ। अपने इक ट्वीट च डाक्टर मांडविया होरें आखेआ जे देसै दा डिजिटल हैल्थ इकोसिस्टम दिनो-दिन मजबूत होंदा जा करदा ऐ ते आयुष्मान भारत दा डिजिटल मिशन कन्नै लोकें गी बड़ा मता लाह् पुज्जा करदा ऐ। आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ते प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सेहत स्कीम तैह्त केंद्र शासित जम्मू कश्मीर दे 7 लक्ख कोला मते नागरिकें गी जम्मू कश्मीर थमां बाह्र लैने दे विकल्प दे इलाज मुआलजे लेई 1100 करोड़ रपेऽ दी रकम उपलब्ध करोआई गेई। इ'नें स्कीमें तैह्त इसलै रोजा प्रति औसतन क्लेम कोई 2 करोड़ रपेऽ दा ऐ। प्रधानमंत्री आरोग्य मित्र दे नांऽ पर जम्मू कश्मीर दे पैनल उप्पर सेहत सुविधाएं दे लाह् दी स्हूलत उप्पर 10 इनपेशेंट्स गी उपलब्ध कराई जा करदी ऐ ते इसलै पब्लिक हैल्थ केयर फैसिलिटीज लेई कोई 425 ने पीएमएएम कम्म करा करदे न। जम्मू कश्मीर दे हर इक परिवार गी हर ब'रे विनाशकारी सेहत खर्च लेई 5 लक्ख रपेऽ दी माली सुरक्षा हासल ऐ। केंद्र शासित जम्मू कश्मीर एबीपीएमजे गी सभनें कोला पैह्ले सर्वव्यापक बनाने आह्ले राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें चा इक ऐ। केंद्री सूचना ते प्रसारण, युवा कार्य ते खेड्ड मंत्री अनुराग ठाकुर होरें अज्ज वित्त ते केंद्री बैंक दे प्रतिनिधियें दे जी20 बैठक दे मुंढले सत्र दा अज्ज बेंगलुरु च उद्घाटन कीता। उद्घाटन भाशन दे बाद मीडिया अग्गें अपने संबोधन च केंद्री मंत्री होरें आखेआ जे जी20 दी अध्यक्षता साढ़े लेई बड़े सम्मान आह्ली गल्ल ऐ, जित्थै ग्लोबल साउथ दे सरोकारें दे मुद्दे बारै विचारें दे प्रगटावे ते कन्नो-कन्नी बाह्रा आए दे प्रतिनिधियें सामनै बक्ख-बक्ख खेतरें च म्हारत दा बी प्रदर्शन होग। उ'नें इस बारै खास तौर उप्पर ध्यान दोआया जे भारत ने कोविड महामारी दा सफल प्रबंधन ते कीता गै, कोविड महामारी दे बाद पैदा आर्थिक चुनौतियें थमां बी कारगर तरीके कन्नै उब्भरा करदा ऐ। वसुधैव कुटुंबकम दे मूल मंत्र मूजब पर चलदे भारत विश्व फार्मेसी बनियै सामनै आया ते 101 देसें गी कोविड वैक्सीन दियां लक्खां खुराकां मुहैया करवाइयां। एफसीबीडी मीटिंग मगरा पैह्ली जी20 एफएमसीबीजी मीटिंग 24 ते 25 फरवरी गी लग्गग, जेह्दे च जी20 सदस्य देशें दे वित्त मंत्री, सेंट्रल बैंक गवर्नर ते अंतर्राष्ट्री संगठनें दे मुखिया हिस्सा लैङन। एशियन विकास बैंक दे प्रधान मसत्सुगु असाकावा होरें आखेआ जे कोविड महामारी कारण रुकावटां औने दे बावजूद मौजूदा माली ब'रे च भारत 7 फीसद दी अनुमानित विकास दर कन्नै तेजी कन्नै बधदी बड्डी अर्थव्यवस्था बने दा ऐ। असाकावा होरें कल नमीं दिल्ली च खजाना मंत्री निर्मला सीतारमन हुंदे कन्नै मलाटी कीती। ब'रा 2020 च एडीबी दा प्रधान बनने परैंत असाकावा हुंदी एह् पैह्ली भारत यात्रा ऐ। उ'नें खजाना मंत्री होरें गी भारत आसेआ जी20 दी अध्यक्षता करने पर मबारकबाद दित्ती ते एह्दे तैह्त भारत आसेआ कीती गेदी बक्ख-बक्ख पैह्लकदमियें गित्तै एडीबी आसेआ सैह्योग दा भरोसा दोआया। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कृषि गी निरंतर तौर उप्पर बढ़ावा देने लेई सरकार ने 5 ब'रें आह्ली परियोजना गी मंजूरी दित्ती ऐ। इस परियोजना तैह्त प्रदेश दे कृषि सैक्टर च नमें सिरेआ जान भरने लेई नमियें काह्डें आह्ली व्यापक दृष्टिकोण तैह्त कम्म कीता जाग। 463 करोड़ रपेऽ दी लागत आह्ली इस परियोजना दा मकसद करसानें ते पढ़े लिखे नौजवानें गी प्रौद्योगिकी ते व्यापक कृषि विस्तार सेवाएं राहें सशक्त बनाना ऐ। इस परियोजना दे महत्वपूर्ण नतीजें चा इक जिला स्तर उप्पर सेवा उपलब्ध कराने आह्ले केंद्र दे रूप च पंचायत स्तर उप्पर 2000 किसान खिदमत घर स्थापत करना ऐ। एह् सेवा केंद्र करसानें गी कृषि ते एह्दे कन्नै जुड़े दे होरनें सैक्टरें लेई इक्कै थाह्र उप्पर बक्ख-बक्ख सेवां उपलब्ध कराङन। रियासी जिले च दरेआ थमां 359 मीटर दी उंचाई उप्पर कल चनाब रेलवे पुल उप्पर पटरी बिछाने दा कम्म शुरू होआ। एह् जानकारी केंद्री रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें अपने ट्वीट अकाउंट राहें दित्ती। रेल मंत्रालय ने इसी उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना च इक होर मील दा पत्थर दस्सेआ। इस पुल उप्पर रेल सेवा शुरू होने कन्नै जम्मू कश्मीर दे पछेत्रे इलाकें लेई नमियें संभावनाएं दी शुरुआत होग। 272 किलोमीटर लम्मी इस परियोजना चा 161 किलोमीटर उप्पर बक्ख-बक्ख चरणें तैह्त सेवा शुरू होई चुकी दी ऐ, जिसलै कि 111 किलोमीटर कटरा बनिहाल सैक्टर दा कम्म युद्ध स्तर उप्पर जारी ऐ। सेव शारदा कमेटी कश्मीर आसेआ शारदा माता दी मूर्ति गी लेइयै श्रृंगेरी कर्नाटक थमां उत्तरी कश्मीर च कब्जा रेखा उप्पर टीटवाल तोड़ी दी यात्रा 24 जनवरी गी शुरू कीती गेई ही। 2 दिन पैह्ले जम्मू आई पुज्जी दी एह् यात्रा अज्ज इत्थुआं अगले सफर लेई टीटवाल रवाना होई ऐ। खरे सजाए शंगारे गेदे इस वाहन च रक्खी गेदी शारदा माता दी मूर्ति दा जगती पुज्जने पर शानदार स्वागत कीता गेआ। मूर्ति दी टीटवाल मंदरै च स्थापना चैत्र म्हीने दे शुक्ल पक्ष च पैह्ले नराते गी कीता जाग। टीटवाल च शारदा माता दे मंदर गी देसै दी बंड ते मगरा होए दे हमले दौरान फूकियै तबाह करी दित्ता गेआ हा। उआं शारदा माता दी मूर्ति श्रृंगेरी मठ दे आदि गुरु शंकराचार्य होरें लैती ही, जेह्ड़ी हून टीटवाल परताई जा करदी ऐ। आज उनके दर्शन करके पुण्य प्राप्त कर रहे हैं। कश्मीर की गॉडेस है हमारी शारदा। बदकिस्मती से जो इनका असली वास है शारदी गांव में, जिला नीलम, वो पाक अधिकृत कश्मीर में रह चुका है। हमारे 10 जिले जो वहाँ हैं, उसमें नीलम जिले में शारदी गांव में हमारी शारदा पीठ है। अब चूंकि वहाँ हम 1948 से जा नहीं पा रहे, कोई भी हिंदू वहाँ 10 जिला में नहीं है, तो एक ही तरीका है वहाँ पे जाने का कि भारत और पाकिस्तान के बीच वर्तमान में 2007 में लागू हुआ है LOC, trade and travel permit. तो उसके तहत जो है लोग यहाँ से POK जा सकते हैं और POK के लोग इधर आ सकते हैं। तो दोनों सरकारों को ये सोचना चाहिए, लोगों को भी सोचना चाहिए। एज ए सिविल सोसाइटी, जैसे मैं काम कर रहा हूँ, उस पार भी मेरी सिविल सोसाइटी के मेंबर्स हैं, इस पार भी हैं। तो हमें भी कोशिश करनी चाहिए अपने लेवल पे कि एक साझा विरासत है, कॉमन हेरिटेज है शारदा, सबसे पुरानी यूनिवर्सिटी है। तो एक बड़ा कॉन्फिडेंस बिल्डिंग मेजर होएगा अगर ये यात्रा खुलवाई जाए। तो ये हमारी जो है फिर से मांग है सरकार से। महाबोधि अंतर्राष्ट्रीय योग केंद्र लेह दे फाउंडर ते अध्यक्ष भिक्खु संघ सेन होरें अज्ज आखेआ ऐ जे पूरी दुनिया अराजकता दी स्थिति च ऐ ते भारत गी शांति ते उम्मीद दे दूत दे रूप च दिक्खा करदी ऐ। ओह् जम्मू यूनिवर्सिटी दे ब्रिगेडियर राजेंद्र सिंह ऑडिटोरियम च वैश्विक शांति च भारत दा योगदान विशे पर आयोजित सेमिनार गी संबोधित करा करदे हे। उ'नें केंद्र शासित प्रदेश लद्दाख दे ग्रामीण इलाकें च रवा'रदे समुदाय गी समाजिक ते आर्थिक तौर उप्पर सशक्त बनाने लेई सराहनेजोग कम्म करने आस्तै लद्दाख फांडे सोक्सपा दे आयोजकें गी मुबारकबाद दित्ती। कार्यक्रम दी सदारत मेजर जनरल रिटायर एस.के. शर्मा होरें कीती। इस मौके अखिल भारतीय सह संपर्क प्रमुख प्रदीप जोशी होर मुक्ख परौह्ने हे। अपने संबोधन च जोशी होरें आखेआ जे भारत दा विचार कुसै देश जां विचारधारा दे खिलाफ नेईं रेहा ऐ। अपने भाशन च मेजर जनरल शर्मा होरें इस गल्लै दा भरोसा जताया जे यूनिवर्सिटी दे कन्नै जुड़े दे कालेजें दे विद्यार्थियें, स्कॉलरें ते अध्यापकें गी दौनें माहिर वक्ताएं दे भाशन थमां फायदा पुज्जोग। इग्नू दे जम्मू रीजन दे क्षेत्रीय निदेशक डाक्टर संदीप गुप्ता होरें अज्ज आखेआ जे इग्नू च बक्ख-बक्ख कोर्सें च दाखले दी खीरी तरीक गी इस म्हीने दी 28 तरीक तोड़ी बधाई दित्ता गेआ ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई उ'नें इग्नू दी दाखला प्रक्रिया ते नमीं शिक्षा नीति 2020 दी अमलावरी बारै जानकारी दित्ती। वो स्टार्ट हो गई है और जिसकी लास्ट डेट अभी 20 फरवरी थी और यूनिवर्सिटी ने इतनी डिमांड को देखते हुए, एडमिशन डिमांड को देखते हुए डेट अभी एक्सटेंड कर दी है 28 फरवरी तक। तो जो भी स्टूडेंट और जो भी गवर्नमेंट एम्प्लॉय या जो भी पढ़ना चाहते हैं, तो वो हमारे सिस्टम के साथ हमारे जो प्रोग्राम्स हैं, bachelor degree program, master degree program, certificate program, diploma programs, तो इन प्रोग्राम्स में वो हमारे वेबसाइट पर जाकर, जो ignou.ac.in है, उस पर जाकर ऑनलाइन रजिस्ट्रेशन करवा सकते हैं। सरकारी आयुर्वेदिक अस्पताल जम्मू आसेआ आयुष निदेशालय जम्मू कश्मीर दे बैनर हेठ इक दिनै आह्ले सेमिनार दा आयोजन कीता गेआ। एह्दा विशे हा लोकें दी सेह्त, कल्याण दे मौके ते चुनौतियें लेई आयुष, ते एह्दा मकसद आयुष गी बढ़ावा देना ते आयुष दोआइयें गी मुक्ख धारा च शामल करना ऐ। सेमिनार च जम्मू कश्मीर दे आयुष विद्यार्थियें, अध्यापकें, आयुष मैडिकल अधिकारियें, आयुष डाक्टरें बक्ख-बक्ख विशें पर अनुसंधान ते क्लिनिकल ज्ञान बारै जानकारी सांझी कीती। जम्मू कश्मीर च आयुष दे निदेशक डाक्टर मोहन सिंह होरें कार्यक्रम दी सदारत कीती, जिसलै कि सेह्त ते मैडिकल शिक्षा विभाग दे अतिरिक्त सचिव चांद किशोर शर्मा होर कार्यक्रम दे मानजोग परौह्ने हे। सम्मेलन गी संबोधित करदे होई डाक्टर मोहन सिंह होरें आयुष गी चिकित्सा पद्धति ते दोआइयें दी मुक्ख धारा च शामल करने लेई सभनें हितधारकें गी इकजुट होइयै कम्म करने उप्पर जोर पाया। सीआरपीएफ आसेआ आयोजित 23मां राष्ट्रीय कथा शिविर अज्ज जम्मू च संपन्न होआ। सीआरपीएफ जम्मू दे डीआईजी अशोक सम्याल होरें दस्सेआ जे 10 दिनें तोड़ी चलने आह्ला एह् शिविर गुजरात दे राजकोट च आयोजित कीता गेदा हा। इस म्हीने दी 11 थमां 19 तरीक तोड़ी चलने आह्ले इस शिविर च जम्मू दियें बक्ख-बक्ख थाह्रें थमां तकरीबन 100 विद्यार्थियें हिस्सा लैता ते होरनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दी संस्कृति बारै जानकारी हासल कीती। उ'नें आखेआ जे सीआरपीएफ न सिर्फ कनून ते व्यवस्था बनाए रखने लेई सगुआं राष्ट्री अखंडता गितै बी कम्म करा करदी ऐ। पूरी देख रेख, खाने का, हर व्यवस्था सीआरपी की तरफ से ही, सीआरपी के ही बंदोबस्त में ही की गई थी। और मौलाना आजाद मेमोरियल कालेज जम्मू दे अंग्रेजी विभाग आसेआ इंटरनेशनल क्वालिटी एश्योरेंस सैल दे सैह्योग कन्नै अज्ज मॉडल G20 summit simulation दा सरिस्ता कीता गेआ। कालेज च अपनी चाल्ली दे पैह्ले-पैह्ले आयोजन दा मकसद इस विशाल विश्व दियें बक्ख-बक्ख शैक्षणिक नीतियें ते व्यवस्थाएं बारै विद्यार्थियें च जागरूकता पैदा करियै उंदी दृष्टि ते क्षितिज गी बढ़ावा बनाना हा। आयोजन च कालेज दे बक्ख-बक्ख सेमेस्टरें दे कोई 25 विद्यार्थियें बड़े उत्साह कन्नै हिस्सा लैता। समापन कार्यक्रम च विद्यार्थियें गी कालेज फैकल्टी आसेआ प्रमाण पत्र, तमगे ते पुरस्कार प्रदान कीते गे। कंट्री के बारे में, उनकी क्या एजुकेशन की अचीवमेंट्स हैं, क्या अपॉर्चुनिटीज़ हैं, क्या उनकी स्ट्रेंथ्स हैं, दूसरे के बारे में अंडरस्टैंडिंग का मौका। खबरें दे इस बुलेटिन खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।